हाँ तो ये भैया लोग नमस्कार। आजकल तो सभी सुनते बानी हई गाना तोर पतली कमरिया हाय हाय तोर तिरछी नजरिया हाय हाय। तो ई सारा गाना तो पूरा एकदम वायरल तबाही मचा देला बा। यूट्यूब से लगाई फेसबुक तक टेलीग्राम इंस्टाग्राम पूरा मानी कि हेन तेन लंटेन हैंग मार देले बा। तो ये पतली कमरिया वाला गाना सुन के हमहू लिखले बानी यही पर तो आई सुनाओ तनी। पतरका कमरिया तोर हाय हाय आ कंडेर अखिया तोर हाय हाय। हाँ तो भैया लोग कैसा लागल हमार पतरका कमरिया लगाना। हमारा पूरा आशा ना विश्वास बा कि रउआ लोग हमारा कंडेरी अखिया लगाना के बहुत प्यार दुलार दे। हाँ तो समझ जाई कि बवाल गाना लिखे खातिर हमरा बहुत मेहनत करके लिखे के पड़ल। हाँ तो जले मूड ना बनेला तोले ऐसन ऐसन बवाल गाना केहू लिख सकता है, माने केहू के बस के बा। अब जान जाई भैया कि हमारा ये गाना लिखे खातिर मूड बनावे खातिर अब बिहार में तो बन बा। हम ऊखी रहरी मुझी पड़े गईनी एकदम यूपी में ढुक गईनी। जब लहनी एगो महुआ के पैक मरनी पानी मिला के धाए देता हमार मूड बन गई। जब हमार मूड बन गई तब जाके हम कापी कलम उठौनी आई गाना लिख देनी तोर कंडेरी अखिया हाय हाय। मूड बना के आधा गाना तो लिख देनी अब पुअरा पर पटा गईनी। और ओकरा बाद हम आधा का लिखनी हमसे न पूछलो हमरा नइखे पता ना।